আগো মতে কথা গুটে আজি বতা মাই গো কথা গুটে আজি বতা মাই গো মাই গো মাই গো মোর লবঙ্গ লতা মাই গো মাই গো মাই গো মোর গজমুকুদা ইউ নাই যা ইনা ঘর বনা যেতে বল তো ঘরু নাই বাহাবা দেখিমি হ্যাঁ ফটারে বসি তাও হেলা ভিতরি ফালুকু খিড়কি দেই দিও হ্যাঁ ভিতরি ফালু খিড়কি দেই দিও তোর হ্যাঁ দেখো ভিতরি ফালু দেই দিও তো বাহারে হয় যে ভিতরি ফালু খিড়কি দেই দিও আগো মতে কথা গুটে আজি বতা মাই গো কথা গুটে আজি বতা মাই গো মাই গো মাই গো মোর লবঙ্গ লতা মাই গো মোর ভানু দুহিতা বাবরে আগো মতে কথা গুটে আজি বতা মাই গো মাই গো মাই গো মোর লবঙ্গ লতা মাই গো মোর গজমুকুতা আরে তোর বিনা ধন নে বুঝে মোর মন নে বুঝে মোর মন নে বুঝে মোর মন বাবরে তুমর বিনা ধন এ যেতে মিঠা লাগে সব পিতা এ যেতে মহু মিঠা লাগে পিতা মাই গো মাই গো মাই গো মোর লবঙ্গ লতা বাবরে জিমা আগো মতে কথা গুটে আজি বতা এ মতে কথা গুটে আজি বতা ও মাই গো কথা গুটে আজি বতা মাই গো মাই গো মোর লবঙ্গ লতা মাই গো মোর গজমুকুদা কেন হয়েছে আগো আগো পঞ্চবটি বনু জান গো আগো পঞ্চবটি বনু জান গো তোতে চুরালা রাবণ মে তোতে চুরালা রাবণ গো তোতে চুরালা রাবণ বাপরে কথা কেন হয়েছে যেতবে রাবণ চুরি নেই গলা হ্যাঁ সে রামচন্দ্র কেনতা কলে বাপরে হে লিঙ্গ মোর সীতাকে দেখি যাও হে জামগজ মোর সীতাকে দেখি যাও বলে মুই কেতে কান্দুতিলি হে তুমর লাগি করুতিলি চিন্তা তুমর লাগি করুতিলি চিন্তা মাই গো মাই গো মাই গো মাই গো মাই গো মোর ভানু দুহিতা বাবরে হেলে গুটে কথা কানা হে তো রামচন্দ্র ভগবান কা গলে বাবরে আগো লঙ্কারে প্রবেশ কলি গো আগো লঙ্কারে প্রবেশ কলি গো কেতে সৈন্য মারিলে গো সৈন্য সামন্ত মারিলে গো সৈন্য সামন্ত মারিলে লঙ্কারে কলি সমর গো আর মাইলি গেতে অসুর মাইলি গেতে অসুর মাইলি গেতে আসুরা
যেতলে লঙ্কাকে প্রবেশ কলে রামচন্দ্র ভগবান আর অনেক সৈন্যকে মারি দেলে বাবরে সেই সময় ইন্দ্রজিতর ঘুরি গলা মথা ইন্দ্রজিত চিন্তা কলা এন্তা করে এন্তা কালি 30,000 সৈন্য মারি দিলে পরদিন 40,000 সৈন্য মারি দিলে বাবরে এন্তাকে আমার সমস্ত বিনাশ করে দেবে কা বলি চিন্তা কলা ইন্দ্রজিত আর কা করছি বলা আর সে কানা কলা আর ইন্দ্রজিত ও কলা চিন্তা গো দিয়ারিলাম মায়া আমি দিয়ারিলাম মায়া সীতা গো দিয়ারিলাম মায়া সীতা ইন্দ্রজিত কলা চিন্তা গো দিয়ারিলাম মায়া সীতা আমি দিয়ারিলাম মায়া সীতা গো দিয়ারিলাম মায়া সীতা বাবরে যেন ইন্দ্রজিত চিন্তা কলার সীতা তৈরি করিলা মায়া সীতা যেন তৈয়ার কলা বাবরে ইনে প্রশ্ন রহবা মাই ঘরকু তুমি তো গোটে সীতা আগুরে মায়া সীতা যেন তৈয়ার কলা ইন্দ্রজিত এ মায়া সীতা কাহার বনিতা এ বনিতা বলা কেন জানিস না পচার তো বাবু বনিতা বলা কেন জানিস হ্যাঁ আমার ননি কই দিল বনিতা বলে কেন জানছো ফুটবল হয় আর সব মুলা মুলা গো মুলা মুলা হয় বাবরে ই মানে প্রশ্ন কাটা বুঝি পারবি হ্যাঁ বাবু গো মুলা গোটে লহ নাই কা মুলা হয় এন্তা নাই হেবারে থানা তাহলে গাজর হবা সে বনিতা বলে ঝিও সে মায়া সীতা কাহার ঝিও মতে এটা কহি দেব বুঝি পারছ যেন মায়া সীতা তৈয়ার করেছিল ইন্দ্রজিত সে মায়া সীতা কাহার ঝিও কহব হে মায়া সীতা কাহার বনিতা হে মায়া সীতা কাহার বনিতা মায়া সীতা কাহার বনিতা মাই গো মরলা মঙ্গলতা মাই গো মরলা মঙ্গলতা कहब आगो कह से का रघरणी गो আর কহ সে কাহার ভগ্নি মাই কহ সে কাহার ভগ্নি গো কহ সে কাহার ভগ্নি আগো কহ সে কাহার ভগ্নি গো কহ সে কার ঘরণী গো কহ সে কার ঘরণী মাই কহ সে কার ঘরণী মূর্খ বিপিন করে কবিতা মূর্খ বিপিন করে কবিতা মাই গো মাই গো মাই গো মোর লবঙ্গলতা মাই গো মোর ভানু দুহিতা বাবরে সে মায়া সীতার বিবরণী দিকে মতে কহি দিও তারপরে যাই মোর রাধা মাই বলি বুঝি নিবারি বুঝি পারছ এহেবানি তাহলে কহি না মানে কা তাহলে মন দেখে শুনো গো বাবু মন তুমি দেখলা বেলু দেই দেলি না মুই শান্তা কা এ ননি তাহলে কহি দেবা আর কহি সাইলে তাকে চটনি টিকে টিকে তোমারে চাটবে আর দিবে হেলা চটনির না কা নাই ধরো তুমি তাহলে এন্তা ললিয়া পিলা মানে এটা আছেন যে হাই ইয়ে তো বেশি ললিয়া এটা হ্যাঁ বাবু গো হাই এন্তা চটনি দেমি যে বর্ষা তোকে ভুলি নাই পারো হবার কথা হে চটনি খাবে তো খাবে যেন সিলা বাটি থিব হাটা সুঙ্গি সুঙ্গি যাবে কি হে তোমার সিল বাবু আতা তো আতা ই তার তো সিল কে বেশি রিসি থি হ্যাঁ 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 সিল বি তোমার চাটি জুড়া করে খাই দেবি মা গো ইতার ভিতর নারায়ণ নাই না গো আর মুই যা ঘোড়া
ए ननी गुटे को थाको बाबू हाँ तमर ई पिला मना तो चाटबे हाँ तमर है मामू तमर मामू जे लाल 10 बिन हल्दिया खा लाल खा हो जंदा पचर हेंता के घड़ी वाला सागवा फेर है मोर मामू सागवा है जिवे मोर मामू तो हां तुम्हें देखो ना खाली ए पनी मोर मामू है कोई दमा मोर मामू खाली देखे कुछ मोर खाली देखो तो खाता कर मुर्गी होता दिखे देखा तो हाय, हाय, मछा देखले नहीं का हजी जीव ताहले मन दे करी सुनो हे नंदन सुना देई मन माया सीता विवरण हे नंदन सुना देई मन माया सीता विवरण अरे से माया सीता को इंद्र जित वीर अरे से माया सीता को इंद्र जित वीर କରିଥିଲା କନିର ମାନବ ମୋହନ କରିଥିଲା କନିର ମାନ କରିଥିଲା କନିର ମାନବ ମୋହନ କରିଥିଲା କନିର ମାନ बाबू घरी से जिन माया सीता के इंद्रजित निर्माण करते से माया सीता हेलो कहार झियो हाय कहार घरणी बोलथिली बाबू को जम्भुमाली झियो सुकांति तर नाम मकर अक्षर घरणी बाबू को जम्भुमाली झियो सुकांति तर नाम मकर अक्षर घरणी इंद्रजित तांकु बले धरी नेले अरे इंद्रजित तांकु बले धरी नेले ई प्रयाग तीर्थ को पुनी बेनु पानी चहु बहु चित्री बेनी प्रयाग तीर्थ को पुनी बेनु पानी को चहु बहु चित्री बेनी घरणी इंद्रजित बड़े धरी नेले प्रयाग तीर्थ को पुणी जही बहुत त्रिवेणी एवनी जिन त्रिवेणी संगम हेची जिन गंगा जमुना सरस्वती एकत्रित हेचन ताके से त्रिवेणी संगम कहा जाए बा प्रयाग तीर्थ कहा जाए एहननी से प्रयाग तीर्थ रे का अछि जानि छ बाबू गो आगो से तीर्थ रे अछि कामेश्वर घाट घाटर महिमा सुना से तीर्थ रे अछि कामेश्वर घाट घाटर महिमा सुना अरे जादूप मनासी तही झास देले अरे जादूप मनासी तही झास देले ता देह पाए संपूर्ण गो मोहन ता देह पाए संपूर्ण ता देह पाए संपूर्ण गो मोहन ता देह पाए संपूर्ण महिमा सुन जा रूप मनासी तही जहा सदेले ता देह पाई संपूर्ण से कामेश्वर घाट काना है जानि छ काना है जे जहा रूप के चिंता करी करी जाई सेने झास दे देबो हां हां साक्षात तार रूप नि क्रिया सब अच्छा अच्छा मी केंदा करी हमर ननी जीवे केंदा करी मी राधा है मी बोलबे आ राधा है जैसे बोले से कामेश्वर घाटे गिरी पकई हेबे बोले हां हां पकई हे गिरी बुड़ी गिरी उठला बेले के साक्षात राधा है गिरी बाहर बे हेंता के तेनु करी गो बाबू हां हां सेनु का है जानि छ हां का है जे बाबू को माय गो ए नदी वाह तेनु करी ए नदी वाह आगो से घाट रे अछि कामेश्वर घाट घाटर महिमा सुन अरे जादूप मनासी
सीत ही झास देले ता देह पाए संपूर्ण गो मोहन ता देह पाए संपूर्ण ता देह पाए संपूर्ण गो मोहन ता देह पाए संपूर्ण से सुकांति का कले जानी छ का कले लो आगो देखो से सुकांति सीता रूप चिंती झास देला से तीर्थरे बनी बाबा ये देखो से सुकांति सीता रूप चिंती झास देला से तीर्थरे अरे साक्षात से सीता रूप को धरिनो अरे साक्षात से सीता रूप को धरिनो ये आसी मिलिला को मोहन जम्भुमाली धरी नेले आसी मिलिला कुला रे गो मोहन नंबर जम्भुमाली धरी नेले बाबा तेणु करी का हला जानी छ का हला लो आगो सेमाया सीता को रामचंद्र आगे इंद्रजित देला हाणी बाबू को माई गो से माया सीता के इंद्रजित का कली से युद्ध आगे देकर मार देने बोले रामचंद्र मोर सीता मरी गले ना बोली फिरी जीवे बोली करी का कले जानी छ का गले से माया सीता के धइले आगो से माया सीता को रामचंद्र आगे इंद्रजित देला हाणी अरे दांडी रामायण प्रमाण रही बाबू को दांडी रामायण प्रमाण रही योधम विपिन मोहन पद कटी दोइनी योधम विपिन मोहन पद कटी दोइनी बाबू रे तो पचाले जे कही देला बाबरे मैं घर तो कही देले ताहले केनता करमा कबाट खुले करमा बाबरे आगो ए माई काजे सुनु छ नाई घाय उठत गो आरो नहीं बची पारे माई गो काहेला तुम बिना बची नहीं पारे नो गो सत्य जी ले बोलबा माउसी टा बोली मोर मार बहन टा बोली मोते केते गुलगुला हेगरी मोर लहलु हापुजी देला न आगो ए माई काजे सुनु छ नाई घाय उठत गो आरु नहीं बची पार आगो तुमर बिना हो गो सुना मोर मोर लागे बाई बाई आगो तुमर बिना होए गो सुना मोर मोर लागे बाई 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 काजे सुनु छनई घाउठत गो बुढ़ी आठ पानी है उठत गो मोर घर
उठत गो ये मोर घर बुढ़े आठे पानी आगो जाहिथिल जमुना धनरे तोते देखिथिली मुई आगो जाहिथिल जमुना धनरे सुना तोते देखिथिली मुई बाबू गोटे कथार फिरला बेल के हे मोर हिकुड़िया दादा है करी नदी भितर 12 वर्ष कटे जन जानी छ हाँ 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 और तुम्हें एडे गुलगुला होतले है जमुना के जाई तुम्हें गला हेने घरटे बने थी तो घर बनबार कथा कहूछ हाँ तुम्हें जमुना जाइथिल हाय मुई कदम तले थिली जेते तुम पल्ली आलो तुम रूप गुण के देखिरी हाँ माई गो बोली पछाड़ी वाला डाकू था एंता उल्टी भी नहीं देखले एंता उल्टी भी नहीं देखले हेला गोटे कथा को बाबू काना गो हेला गला तुम्हें गोटे परदुष्टिया डाहला ए बाप घर दुष्ट आगरू थिली घर दुष्ट थिली जे मते घर हाँ का करसी बोली हाँ। इरा परदुष्ट आही जका हला आगो जाहि थिल जमुना धन रे तोते देखिथिली आगो जाइथिल जमुना धन रे तोते देखिथिली फिरला बेल के गुलगुला डाकुथिले मई गो मई फिरला बेल के गुलगुला डाकुथिले मई मई आगो एति तुमको भल पाउचे मई गो एति तुमको भल पाउचे मई गो ए तमे केंतरे पारुछ जानी तमे केंतरे पारुछ जानी होय गो मई ए मई सुन जनाई उठत गो आरु नहीं बहुत परवे बाबू केते गुलगुला है गले न आराम जीवन का घर के गला जो से बाबू के मध्य डाकवा के पड़वा और बाबू को डाकिया ना माँ